नाज़रीन, एक तरफ़ तइलीम जे मयार खे बहितर बनाइण जे लाइ तइलीमी इमरजेंसी लगाई वई आहे त ॿिए पासे कच्छ में अहिड़ा केतिरा ई स्कूल आहिनि जेके हिन वक़्तु बंदि पियल आहिनि। असां हिन वक़्तु कच्छ जे ॻोठ परियो जमाली में मौजूदु आहियूं। हीउ स्कूल गर्ल्स स्कूल परियो जमाली गुज़िरियल केतिरे अरसे खां बंदि पियल आहे, जंहिंजे करे हितां जूं नियाणियूं जेके तइलीम खां महरूम आहिनि। अचो त समूरे सूरताल ते हितां जे ॻोठाणनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था। तव्हां किचन वारनि जी महिरबानी आहे जो अॼु असां वटि जे हली आया हो। असांजो हीउ जो गर्ल्स स्कूल ठहियो आहे, जीअं ठहियो आहे त वरी असां वटि को माण्हू हिननि जो न आयो, न निमाइंदो आयो आहे, न हिननि जो जेको आहे ऑफिसर आहे असां वटि आयो आहे। असांजो तइलीम ताबा आहे, जीअं ठहियो आहे त हींअर त हालात ॾिसो त असां गॾु हिन में कोन था रही सघनि, इंसान त पंहिंजी जॻह ते आहे। इन हक़ीक़त सां असां 2-3 चकर नुमाइंदनि खे चयो आहे, चेयरमैन नाज़िम खे चयो आहे, पर को असां वटि माण्हू कोन थो अचे। पर हाणे इहा ॻाल्हि आहे जो तव्हां महिरबानी करे असां वटि आया हो, इहो असांजो अर्ज़ु आहे जिथे बि तव्हांजो हीअ केटन वारा ॿुधनि ऐं असांजो माना मदद कनि। 20 साल स्कूल खे बंदि थिया आहिनि, असांजा नियाणियूं बिल्कुलु पढ़ण खां महज़ूज़ आहिनि। केर बि ऑफिसरनि खे घर में स्कूल हिन में केर बि अॼु ताईं करणु आयो। हीउ स्कूल आहे, ॾिसो तव्हां पाण हिन जो छा हालत आहे। असांजी नियाणियूं बिल्कुलु पढ़ण खां महरूम आहिनि। हिन स्कूल खे तक़रीबन 15 साल थी विया आहिनि। हीउ तव्हां पाण ॾिसो था हिन जो हालत छा हालत आहे। हीउ स्कूल आहे या किचिरो आहे? असां हिन खे किचिरो सम्झूं था। को बि ऑफिसर हिते न आयो आहे। बंदि लॻो पियो आहे, केरु मास्तरनि अचण लाइ तयारु कोन्हे को। असां आला अमलदारनि खे चई चुका आहियूं, बाबा केरु अचण लाइ तयारु कोन्हे। पोइ अलाए छा मसइलो आहे, त असांजो मुतालबो आहे जज अचनि, छापा आणनि। हिते स्कूल में टीचर कोन्हनि को, महिरबानी करे असांजी स्कूल खोलाए ॾियो। स्कूल बंदि आहिनि, मास्तरनी कोन्हनि, 200 छोकिरियूं आहिनि, पढ़नि तइलीम कोन्हे, तइलीम बि बंदि लॻो पियो स्कूल। असांजो मुतालबो ऐं वज़ीर आले खे अपील कंदासीं ऐं स्कूल बि ठाराए ॾियनि, मास्तरियूं बि ॾियनि, छोकिरियूं बि पढ़नि, तइलीम सुठी हुजे, ॿियो कुझु न कजे। नाज़रीन, तव्हां ॻोठाणनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। ॻोठाणनि जो चवणु आहे त स्कूल 15 खां 20 सालनि खां वठी बंदि पियल आहे। इन अरसे दौरान ज़िले जो को बि तइलीम जो ऑफिसर हिन वक़्तु असां ॾे लड़ी न आयो आहे। ॻोठाणनि जो इहो बि चवणु आहे त असां पंहिंजी तौर ते जज ऐं मुख़्तलिफ़ जेको इदारनि खे एप्लीकेशनूं दरख़्वास्तूं ॾिनियूं, पर उनजो को बि जेको आहे त नतीजो साम्हूं न आयो आहे, जंहिंजे नतीजे में असां जूं नियाणियूं हिन वक़्तु बि तइलीम जे ज़ेवर खां महरूम बणियल आहिनि। कैमरामैन मदोश तईम सां गॾु आसिफ़ जमाली, KTN न्यूज़, वाई पांदी।